जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन यूट्यूब चैनल दुलौरिन बेटी सीजी ब्लॉग म स्वागत हे। अभी हवय बिहनिया के बेरा अउ मैं बनात हौं इडली सांभर। तो सांभर बनाए बर मैं कढ़ाई म तेल डाल लिए हौं अउ अब मसाला मन लिए हौं, दालचीनी, खड़ी धनिया, मीठा लीम के पत्ती, चना दाल, थोड़ा से चावल, मेथी, जीरा, दो ठो इलायची और दो लौंग। अब कढ़ाई ले लेथन खड़ी मिर्ची अउ अदरक के टुकड़ा अउ लहसुन के कली। खड़ी मिर्ची मैं तीन ठो बस ले हौं संगवारी हो, काबर ज़्यादा तीखा नइ करना हे। अउ अब तेल गरम होगे त सबो मसाला ला एक-एक करके फ्राई कर लेथन तेल म। तो मैं सबसे पहिली डाले हवं जीरा और मेथी, तहाने बाकी मसाला ला डाले हौं। अब डाल लेथन लहसुन अउ अदरक। लहसुन अउ अदरक ला थोड़किन लाल ललियात ले भूनना हे संगवारी हो। अउ आंच ला ज़्यादा नइ रखना हे, धीमी आंच म अच्छा से भून लेना हे। ये जो मसाला हे वो खड़ी मसाला हे अउ एला भूने के बाद हमन का करबो, पीस लेबो। अब मैं एमा डाल लेथों एक ठो प्याज अउ प्याज ला घलो थोड़किन फ्राई कर लेथों। तहाने एमा डालहूँ मैं ह खड़ी मिर्ची। अब सबो ला बढ़िया से मिला लेना हे संगवारी हो। फिर एमा मैं ह रंग लाए बर डालहूँ थोड़किन लाल मिर्च के पाउडर अउ हल्दी पाउडर। तो अब डाल लेथन मिर्ची पाउडर अउ थोड़किन हल्दी पाउडर। अउ स्वाद के अनुसार थोड़किन नमक डाल लेना हे संगवारी हो, काबर सांभर म जो सब्जी डालबो ओमा घलो नमक डालेंगे, तो मसाला म नमक ला थोड़किन ही डालना हे। तो मैं एक चुटकी नमक डाल लिए हौं अउ अब अच्छा से भून लेथन। अउ जैसे ही मसाला भुनाही, फिर गैस ला बंद कर लेना हे अउ मसाला ला थोड़ी देर ठंडा कर लेना हे। तो मोर मसाला बढ़िया से भुन गे हे संगवारी हो, अउ मैं गैस ला अब बंद कर लिए हौं। अउ अब मसाला ह ठंडा होगे, त मैं एला डाल लेथों जार म, काबर कि एला पीस लेना हे। तो मैं मिक्सी म पीस लिए हौं मसाला ला। मसाला बहुत बढ़िया से पिसा गे हे संगवारी हो, अउ ज़्यादा बारीक नहीं करना हे। मैं दिखात हौं आप मन ला, इतना ही रखना हे मसाला, इतना ही रखना हे दरदरहा, ताकि घोल में, सांभर के घोल अच्छा लगे। अब मैं कुकर चढ़ा ली हूँ गैस म अउ तेल गरम होगे, त ओमे डाले हूँ जीरा अउ अब सब्जी म डाल देथों लौकी। तो मैं लगभग 100 ग्राम के आसपास डाले हूँ लौकी अउ लौकी ल बढ़िया से भून लेना हे। और आप मन के पास जोन भी सब्जी उपलब्ध है, आप मन डाल सकथो। मोर पास लौकी बस रहिस हे, त मैं लौकी बस डाले हूँ और लौकी भुना गे हे। अब डाल लिए हूँ दो ठो टमाटर। अब मैं एमा डालहूँ राहेर के दाल, और राहेर के दाल जेन ला मैं ह लगभग आधा घंटा पहले भिंगा के रख लिए हूँ। अउ आधा चम्मच डाले हूँ नमक। अब अच्छा से मिक्स कर लेना है पूरा सब्जी ला दाल के साथ म, टमाटर के साथ म। अब एमा डाल लेथों मसाला, जौन मसाला ला हमन पीस के रखे रहे हैं। अब सबो ला अच्छा से मिला लेना है। अच्छा से मिक्स हो गे हावय, तो एमा डालबो अब पानी। तो मैं डालत हेबो एक गिलास पानी और चम्मच अच्छा से चला लेना है, ताकि सब्जी नीचे में झन बैठे। अब मैं कुकर ल ढक लिए हूँ और पाँच सीटी तक पका लेथों। और एती इडली के घोल बन के तैयार, चावल अउ उड़द दाल के घोल बनाए हूँ। और गैस म चढ़ा लिए हूँ इडली के सांचा, जेमा पानी गरम हो गे हे, अउ सांचा म मैं घोल डाल के रख लिए हूँ। अब एला ढक लेथन और लगभग 15 मिनट भाप म पका लेथन। अउ देखो संगवारी हो, एती सांभर भी बहुत बढ़िया से पक गे हाबे। त मैं डाल देथों एमा इमली अउ गुड़। इमली अउ गुड़ डाले से सांभर के स्वाद बहुत अच्छा लगथे संगवारी हो, खट्टा मीठा। अउ हमर इडली घलो बन के तैयार होगे। त चाकू म चेक कर लेथन कि इडली पके हे कि नहीं। त हमर इडली बहुत बढ़िया से पक गे हावय। तो हमर इडली अउ सांभर बन के तैयार। तो आओ संगवारी हो, आपो मन खा लेवव इडली अउ सांभर। अब होगे मंझन के बेरा, अउ हमन खात हेबन कलिंदर। गर्मी के दिन म तो कलिंदर खाए के मजा कुछ और ही होथे, है ना संगवारी हो? का खात हस? तरबूज। हाँ? तरबूज। तरबूज कहिथे ओला? कलिंदर कहिथे। तरबूज। कलिंदर कहिथे ओला तो। मीठा हे, सिट्ठा हे? हाँ? इमन का सिट्ठा नहीं होता। अउ लाल लाल ह? जय जोहार संगवारी हो, कइसे हवा आप मन ह? आशा करथों आप मन बहुत बढ़िया हो, अउ हमू मन ह बहुत बढ़िया हन। तो आज के व्लॉग देखे हो संगवारी हो, जेमा सांभर अउ इडली के रेसिपी रहिस हे। तो इस प्रकार से सांभर आप मन जरूर बना के देखो संगवारी हो। खाए म बहुत ही स्वादिष्ट लगथे। अउ कमेंट म जरूर बताहू कि आज के वीडियो आप मन ला कइसे लगिस, अउ बढ़िया लगे होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भुलाहू संगवारी हो। तो मोर आज के वीडियो अतका रहिस हेबे, तो अब मोला बिदा देवव संगवारी हो, अउ मिलबो दूसर नवा से वीडियो म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।